जिंदगी के बेकार करी है ओकर छठी माई बेचारे करी है ओकर छठी माई बेचारे करी है ये व्यास बोली काहे न गौतर हो का विचार करी हमने कुछ भइल बा। कुछ भइल बा। अच्छा तो छठी में विचार करी है। हाँ तो उहेनु विचार करी दोसर के करी बढ़िया बा हम तो लगाओ तो आई तनी और उठा के हाँ आई धीरज बाप बाप जिजुआई हो जे सताई हो देखो तारी छठी माई हो भले दुनिया से ओ बच जाई हो छठी माई से बच न पाई हो ये हमारा खेला जाने कौन है हो ये हमारा खेला जाने कौन है बढ़िया लगता गाना तो हर व्यास बढ़िया लगता हाँ लास्ट अंतरा आई लास्ट अंतरा गाओ तो छठी माई से कौन तुहार हो दुख हरली है सोहार हो पेट गोविंदर दीपक दीवाना हो छठी माई से बसन सार हमके छोड़ी दूसरा से प्यार करी है हो हमके छोड़ी दूसरा से प्यार करी है ओकर छठी माई बेचारे करी है ओकर छठी माई बेचारे करी है ओकर छठी माई बेचारे करी है मजा आ गइल व्यास मजा आ गई छठी में विचार करी है ना। हाँ धोखा भइल बा धोखा भइल बा हाँ ओ वैसे कहत तनी खोखा खानी मुंह काहे बनैले बड़ा आजा बहरी हो गई कंप्लीट चल